तो कल था एक्लेमेटाइजेशन का दिन, मेरी जो है फटके 3, 4, 15, 20। तो भाई इतनी देर से जो मैं रो रहा था चार्जिंग के लिए, चार्जिंग के लिए, थोड़ी देर 15-20 मिनट मिले। अभी तक जो था वो वार्म अप था, वो वार्म अप एक्चुअली होना नहीं चाहिए था। जितनी वाट कल लग रही थी उतनी अभी नहीं लग रही है, धीरे धीरे चल रहे हैं। भाई रास्ते ऐसे थे, बिल्कुल ही नैरो थे, बिल्कुल ही नैरो थे, मैं बता भी नहीं सकता। सो भाई, hello and welcome back to my channel. I hope you guys are doing well. तो भाई आज है तीसरा दिन, तीसरे दिन होगी फाइनली अपनी चढ़ाई। अभी मैं बता देता हूँ भाई, कल का जो दिन था ना, कल था एक्लेमेटाइजेशन का टाइम। धूप आ रही है, मैं इस साइड फेस कर लेता हूँ, इस साइड फेस करूँगा तो यार मेरा चेहरा कम आएगा, कोई नहीं। तो कल था एक्लेमेटाइजेशन का दिन, मेरी जो है फटके 3, 4, 15, 20 सब हो चुकी थी। मैं ना बिल्कुल ही डाउन था। ऑल्सो एक और रीज़न है भैया, चार्जिंग का बहुत इशू है। कल शाम को लाइट चली गई थी, शायद मैं लास्ट व्लॉग में बोला था, फिर से बोल देता हूँ अगर नहीं पता हो तो। हाँ, coming back to point, light चली गई थी, इतना चार्ज हो नहीं पा रहा। अभी भी मेरा गोप्रो 50 या 55% ही चार्ज है, लाइट अभी भी आ नहीं रही है। अब अगर मैं अपने पावर बैंक से चार्ज करने बैठूँ तो यार उसकी बैटरी भी चली जाएगी, उसकी बैटरी ड्रेन हो जाएगी। वो मैंने मेनली ऊपर के लिए रखा हुआ है कि वहाँ मेजर शूट मैं वहाँ करूँगा। वहाँ का भी मुझे आइडिया है कि वहाँ इतना नहीं हो पाएगा। एक दिन के चार्ज में मुझे मोस्टली कवर करना पड़ेगा एक चार्ज में ही। अभी यार जब तक लाइट नहीं आती तब तक मेरे पास बैटरी की शॉर्टेज है, तो वो करनी है। ऑल्सो इतनी थकान हो रही है यार मेरी, ऐसे तो आगे कंटिन्यू करने की इच्छा हो नहीं रही। मतलब देखूँगा मैं आगे, पता ही चल जाएगा थोड़ी देर में आपको व्लॉग में। फ्रेश हो चुका हूँ, नाश्ता करता हूँ, फिर मिलता हूँ फटाफट से। चलो, तो भाई इससे पहले जो आपने थोड़ी सी इतनी अच्छी जो आपने क्लिप देखी, वो आप समझ ही गए होगे हमारे बॉस की थी। मैंने बोला था यार मैं बहुत थका हुआ हूँ, बट जैसे तैसे एक ट्रैक कंप्लीट करना है, करेंगे अपने, करेंगे। वैसे दिखा भाई। 15 किलो वेट लेके करेंगे। मेरा 15 नहीं है, मैंने कम कर दिया भाई। ये बैग लाया था तो इसके बैग में मैंने डाल चुका है। मैंने वेट कम किया है, मेरी सीरियसली फट रही थी कल, अभी भी फट रही है सोच सोच के, 13,000 फीट, 13,000 फीट, बट ये होगा साथ में तो हो जाएगा। हाँ तो भाई अभी फटाफट से बताएं तो अपने को करना है लंच पैक खुद से, जो हम डब्बे लाए हैं। यहाँ पे अभी खाने में है मग और पूरी। सर जी, सर जी को, सर जी आइए। सर जी, आप बताना चाहेंगे? ये लंच हो गया आप लोगों का? नहीं, बाकी है मेरा। बाकी है? हाँ। तो खत्म हो गया, क्या कर रहे हो? जाओ जल्दी। भाई ये सब करना पड़ता है। हाँ तो मग और पूरी है, तो मैं सोच रहा हूँ अपने डब्बे में पूरी रख लूँगा, क्योंकि मेरे डब्बे के अंदर डब्बा है और जिस मेन जो डब्बा है उसमें मुझे माइक वगैरह भी रखना है। तो फिर नेक्स्ट है, हाँ, ये ऊपर मिलेंगे ना। अरे भाई ऊपर मिलेंगे। मैं फटाफट से पूरी रखूँगा, मग जो है किसी और में रखूँगा, ज़्यादा खाने नहीं वाला मैं, क्योंकि अगर वो मग वगैरह कुछ उसमें पानी वगैरह निकला तो डब्बा ख़राब हो जाएगा। और मुझे वो डब्बा स्पेसिफिकली ख़राब नहीं करना, क्योंकि उसमें मेरा माइक रहेगा बाद में अगर बारिश आएगी तो, या फिर जब शूट नहीं करना होगा तो गोप्रो वगैरह सब मैं उसी मेन डब्बे में रखूँगा। तो जो टिफ़िन वाला डब्बा है उसमें मैं खाली पूरी ले जा रहा हूँ, बाकी इनमें से कोई ना कोई तो मग, मतलब जो भी सब्ज़ी है वो ले जाने ही वाला है, तो फटफट करके वो पैक करेंगे। ऑल्सो मैं बता देता हूँ एक बात, इंपॉर्टेंट बात, ये मुझे इन लोगों से ही पता चली। जब भी ये ट्रैकिंग शूज़ वगैरह कुछ आप पहनोगे तो उसमें डस्टिंग पाउडर वगैरह डाल देना। उससे क्या होगा, जो छिलता वगैरह है ना फ्रिक्शन की वजह से, वो नहीं होगा, शू बाइट जिसे बोलते हैं, वो नहीं होगा। तो आप ये चीज़ एक इम्पॉर्टेंट नोटिस कर सकते हो। चलो अब फटाफट आगे चलेंगे कसोल में, फिर बात करूँगा कसोल मार्केट में। चलो, सो भाई it's time for quick update. अभी निकले हैं कसोल के लिए, वहाँ 1 घंटे का ब्रेक है। मैं टाइम बता देता, पर मेरा फ़ोन जो है वो पूरा डेड हो चुका है। नहीं नहीं, ये बताएगा, बता बता बता। अरे ये भी 9। It's 9. 9, 9, 9 बज रहे हैं। तो मेरा फ़ोन हो चुका है डेड और थोड़ी देर में गोप्रो भी हो जाएगा। तो बस अपडेट देने के लिए बताया था। कसोल जाएंगे 1 किलोमीटर चल के। पहले आने वाली थी बस, पर अभी गिर चुका है आगे एक पेड़, तो चलते हुए जाएंगे, थोड़ा वार्म अप हो जाएगा और वहाँ जाके मैं दोनों चीज़ें चार्ज कर ही लूँगा। दोनों चीज़ें चार्ज कर ही लूँगा। चलो फटाफट आगे। A few moments later. तो भाई अपडेट का टाइम है। उस समय बोला था हम कैंप से निकले, कैंप से निकल के 600 या 700 मीटर चलते हुए हम बैठ गए। उन्होंने बोला बस आ रही है, मैंने बताया था आगे पेड़ गिरा है, जाम लगा है। जाम का बोला था कि नहीं पता नहीं, पेड़ गिरा है उसकी वजह से जाम लगा है। अब जाम ये पूरा अगर पीछे देख रहे हो, बहुत ही अच्छा खासा लंबा है। अभी ये यहाँ से नीचे उतरना है। अच्छा वो सब, ओ ओके, तो मेरी टीम मुझे ही बिना बताए आगे जा रही है, तो मैं उनके पीछे पीछे जाऊँगा। एंड ये पूरा जितना भी दिख रहा है, ये जाम है। और शायद मेरे ख्याल से वो पेड़ की वजह से ही गिरा है, पेड़ की वजह से ही लगा है। तो आगे चलता हूँ। अगेन, बैटरी नहीं है, ये तो हर पॉइंट पे बोलूँगा जब तक कसोल नहीं पहुँचूँगा, जब तक ये चार्ज नहीं होगा तब तक ये बैटरी का इशू तो आता ही रहेगा। चलो फटाफट। चलो भैया, thank you charging देने के लिए। चल भाई, मैं आगे मिलता हूँ। तो भाई, इतनी देर से जो मैं रो रहा था चार्जिंग के लिए, चार्जिंग के लिए, थोड़ी देर 15-20 मिनट मिले और एक्चुअली बहुत देर हम बैठे हुए थे, बट फिर थोड़ी देर बाद वो निसर्ग जो है उसने बताया कि पीछे उसने जिस शॉप से थोड़ा सा सामान लिया है वो चार्ज करने दे रहे हैं। तो 15-20 मिनट ही मिले मुझे, ज़्यादा भी नहीं मिले। तो फ़ोन भी थोड़ा सा चार्ज कर लिया एंड गोप्रो भी मैंने फटाफट से चार्ज कर लिया। अभी इसकी बैटरी कुछ होगी 65 समथिंग परसेंट। आज का दिन मैं पूरा इसी में निकालने वाला हूँ। कल से मैं पूरा चार्ज करके जो पूरी पावर बैंक है, पावर बैंक का यूटिलाइजेशन करूँगा। मैंने आज यही सोचा था कि ज़्यादा पावर बैंक यूज़ ना करूँ। जहाँ हमारा पहला हॉल्ट आएगा, जहाँ पे हम रुकेंगे और कल फिर वहीं से चढ़ाई शुरू करेंगे, वहाँ से मैं पावर बैंक यूज़ करूँगा। ठीक है, अभी चल जाएगा, जितना चलेगा चलेगा। Currently we are in Kasol market. ये तो भाई आगे आने वाले व्लॉग में अच्छे से दिखाऊंगा, अभी के लिए इतना देखो, आगे जो भी है वो मिलने वाला है। तो चलो फटाफट चलते हैं। तो भाई अभी जो है परफेक्ट ट्रैकिंग इनिशियली शुरू हुई है। अभी तक जो था वो वार्म अप था, वो वार्म अप एक्चुअली होना नहीं चाहिए था, बट वो मैंने बताया था पेड़ वेड़ कटा था, ट्रैफिक था, जो व्हीकल हमें लेने आने वाला था वो आया नहीं। तो अभी जो है पर्टिकुलरली वो शुरू हो रहा है धीरे धीरे करके। एंड 11 बज रहे हैं कुछ आसपास, तो अभी शुरू करेंगे। अभी तो है फुल एनर्जी में, मुझे पता है थोड़ी देर में ऐसे ऐसे हो जाएगी, इसलिए 2-3 घंटे बाद ही मिलने वाला हूँ मैं, इतना मुझे पूरा भरोसा है। और चलते चलते जो है सांस फूल जाती है मेरी। तो ठीक है भाई, अभी तो इतना कुछ है नहीं, नॉर्मल ही है सब। जब थोड़ा थोड़ा आने लगेगा तब बताऊँगा मैं। और कसोल मार्केट का तो मैंने बोला ही, बाद में आराम से घूमेंगे डिटेल में, वो तो बताऊँगा ही। चलो। तो भाई यहाँ पे थोड़ी देर बाद बहुत छोटा सा हॉल्ट था। अब जाएंगे अपने वो जो पूरा ग्रुप दिख रहा है, अब अपने को उससे आगे निकलना है, क्योंकि आगे वाले को एडवांटेज ये है कि पहले बैठ जाते हैं और जब पीछे वाले जो आ रहे होते हैं उनका वेट करते हैं। तो भाई वहाँ से अपने ने पानी भरा था। और ये जो वाटर क्रॉसिंग है भाई, इसे देख के तो मुझे एक ही बात याद आती है हमेशा, लद्दाख, लद्दाख, लद्दाख। तो अगर बाइक से आया होता तो भाई यहाँ से उड़ते हुए जाता, पर मुझे क्या है, जूते गीले करने नहीं है, तो अपने साइड से निकलेंगे। और जो गोप्रो की जो है वो बैटरी डाउन होती जा रही है। एंड जितना मेरा एक्सपीरियंस है अभी तक, मतलब जितना मैंने अभी तक चला हूँ, उस हिसाब से मुझे लगता है कि कर लिया होगा कंप्लीट ऑलमोस्ट 2.5 किलोमीटर। और ये तो भाई छोड़, मैं क्रॉस करता हूँ फिर मिलता हूँ पहले, वरना गिर विर गया तो। भाई लास्ट वाटर क्रॉसिंग के बाद थोड़ा और चले, थोड़ा और चले और थोड़ा और चलते चलते एक ब्रिज पहुँचे। ब्रिज पे लिए थोड़े बहुत फ़ोटोज़। अभी ऐसा था उस समय तो बहुत फ़ोटो लेने के चक्कर में खड़ा रह गया, खड़ा रह गया, कंधे में दर्द हो गया, कंधे में दर्द हो गया, मैं थक गया, बैठ गया। अभी हो रहे होंगे कुछ 12:30 के आसपास, टू बी प्रिसाइज 1 बज रहे हैं। और जितना मुझे पता है 3, 3.5 किलोमीटर ऑलमोस्ट हो चुका होगा। जितनी वाट कल लग रही थी उतनी अभी नहीं लग रही है, धीरे धीरे चल रहे हैं। तो ओके, और बीच में आप जो भी फुटेजेस देखोगे अब, वो भाई मिस्टर मिस्त्री ने ली गई थी, तो उसे पूरा क्रेडिट जाता है उस क्लिप का, अगर वो अच्छी लगी हो तो। तो भाई ऐसा है, अभी बची है 30% और क्लाइंब मेरे ख्याल से कितना, 4-5 शायद बचा होगा मोस्टली। अब मैं वहीं खोलने वाला हूँ, क्योंकि वहाँ से मैं चार्जर कनेक्ट कर दूँगा। मैंने बोला है मैं लाया हूँ अपना पावर बैंक, बट मुझे मेन उसमें कवर करना है लास्ट क्लाइंब में, तो इसलिए वो बैटरी बचा रहा हूँ। और बाकी देख लेना आगे जो क्लिप्स आने वाले होंगे। ये तो अभी रेस्ट कर रहे हैं, चलो आगे। A few moments later. तो भाई जैसे तैसे गिरते पड़ते फाइनली पहुंच चुका हूं कैंप में। अभी बताता हूं कैंप क्या है। वैसे इसके बाद सिनेमैटिक में देख भी लोगे, पर एक बार मेरे ये ड्यूटी है कि मैं बता दूं कैंप है क्या। तो सामने वो सब देख रहे हो, वो पूरे सारे हैं जितने हैं, वो कैंप है। अभी मैं बताता हूँ भाई, जब मैंने लास्ट खोला था तो बहुत, मतलब बहुत ही इनिशियल स्टेज पे था, मतलब वहाँ से ट्रैकिंग शुरू कह भी नहीं सकते। उसके बाद जो शुरू हुई थी ना भाई, मैं बता नहीं सकता। बारिश, जब मैं कह रहा था कि बारिश आने वाली, मैं रख रहा हूँ, उसके 5 मिनट बाद ही शुरू हो गई थी ट्रैकिंग हमारी, प्रॉपर ट्रैकिंग का प्रॉपर। ये जितने पहाड़ देख रहे हो, ये सामने पूरे, वो सारे स्किप करके आए हैं। बीच में मैंने सोचा था बारिश मतलब शुरू हुई फिर बंद हो गई, मैंने सोचा कैमरा निकाल लेता हूँ, बट भाई रास्ते ऐसे थे, बिल्कुल ही नैरो थे, बिल्कुल ही नैरो थे, मैं बता भी नहीं सकता। अगर मुझे टाइम मिलेगा मैं देख के वो फुटेज डाल दूँगा। बहुत ही नैरो थे। मैं मतलब अगर ऐसा था, अगर एक हाथ में मेरे गोप्रो रहता और मैं ज़रा सा भी स्लिप कर जाता, सीधा इसका लेंस फूट ही जाता। तो मुझे भाई वो रिस्क लेना बिल्कुल ही नहीं था। कोई नहीं, जब तक आया तब तक फट चुकी थी पूरी, पर मैनेज कर लिया। थोड़ी देर 5-10 मिनट सो गए, चाय पी। ओहो थी चाय तो भाई। ऑल्सो भाई बड़ी देर बाद निकली है धूप, तो जितने भी हल्के फुल्के थोड़े से गीले थे कपड़े, वो ये सुखाने के लिए रख दिए ताकि बैग गीला ना हो। ऑल्दो पॉलीथीन था, बट धूप आ रही है तो सुखाना बेटर है, तो सुखा देते हैं और मिलते हैं। और इसके बाद पीछे का टाइम लैप्स एंजॉय करो। मैं फटाफट से इसका ट्राईपॉड लेके आता हूँ अपने टेंट से, और टेंट भी दिखा दूँगा। टेंट में खैर कुछ दिखाने जैसा है नहीं। चलो। सो भाई, this is the very next morning. I hope, मुझे लगता है ये व्लॉग अच्छा लगा हो। मुझे पता है कुछ ज़्यादा इन्फॉर्मेटिव था नहीं। मुझे जो है ना पूरा स्टार्टिंग से लेके एंड तक का जो मेन ट्रैक था वो दिखाना था, बट वो बिल्कुल पॉसिबल नहीं था मेरे लिए, बिकॉज़ अगर मैं हाथ में कैमरा रखता और एक हाथ में स्टिक थी, कुछ ना कुछ गिरता, और मैं ये रिस्क 1% नहीं ले सकता कि अपना कैमरे को कुछ डैमेज हो जाए। कमिंग बैक टू पॉइंट, यही है आज का। अगर ये छोटा सा, छोटा सा, छोटा सा, छोटा सा व्लॉग अच्छा लगा हो तो आपको पता है, बहुत अच्छी तरह पता है आपको करना क्या है। बोला भी नहीं जा रहा मुझसे, धीरे धीरे बोलेंगे। तो इस वीडियो को फटाफट करके लाइक कर देना है, चैनल को करना है सब्सक्राइब, नीचे एक अच्छा सा कमेंट करके जाना है जिसे देख के मुझे भी अच्छा लगे। और फिर नेक्स्ट व्लॉग में बताता हूँ शुरू करने से पहले कि अब तक जो किया वो तो बस बहुत छोटी सी बात थी, अब क्या करना है तो नेक्स्ट व्लॉग में पता चलेगा। और कितनी मेरी फटने वाली है, फट फट करके बहुत ज़्यादा ही फट जाएगी। तो हो गया भाई सब। I hope you enjoyed, और जो टाइम लैप्स अच्छा लगा होगा उसकी वजह से तो और एक और लाइक ठोक देना अपने दोस्तों के साथ शेयर करके। Till then, stay safe, keep exploring. Signing off from Achal Nautiyal. मिलूंगा आपसे बहुत ही जल्द दूसरे नए व्लॉग में, नए एपिसोड में। बाय। Guys, this is day two. I'm going insane. Day two in vlogging, okay? Day three. आज ही सुबह day four है vlog. Day three चालू कर दिया तूने। तीसरा ही तो दिन है। देख। Sorry guys. तो डे थ्री, बताइए कमेंट्स में कैसे लगे पिछले दो पार्ट्स, आपको कैसा लगा व्लॉगिंग? वो अपना पानी भरने गुड। क्या यार, कंटेंट निकालो। कंटेंट। इतने क्यूट फेस का क्या फायदा अगर कंटेंट नहीं निकाल पाया तो? लड़कियां भी तो नहीं मिल रही। कंटेंट इम्पोर्टेंट है, पैसे इम्पोर्टेंट। अपने को अभी निकालने का। थंबनेल के लिए। ऐसा, ए, गंदी हरकत है रे, ऐसे क्या गंदी बात नहीं। ये यहाँ पे आ। क्या है ये सब? चलो गाइस, यही नोट पे एंड करते हैं ये व्लॉग। बाय।